इहो मैसेज ॿुधी ऐं लिखण खां पहिरियों न सोचे हा त कहिड़ी हैसियत सां तूं हिते शींहनि जो काफ़िलो वठी आईं कहिड़ा शिया हुया हुते कहिड़नि ते पिटियो हिते हा मंसूर मां ॿुधुमि त तव्हां इहो शींहनि जो टोलो आणणु शुरू कयो आहे हिते ॻोठ में मुंहिंजे ख़्याल में असां त शिआ कोन तव्हां हूंदो तव्हांजो हिकिड़ो घर हिकिड़ो अली मुराद जो घरु ऐं ॿिनि घरनि जे लाइ त कोई बि टोलो अची कोन थो सघे पियो पोइ मुंहिंजे ख़्याल में इहो ॻोठ में शैतानी ऐं फ़साद न फैलायो त सुठो आहे छो जो, जो असांजो ॻोठु हमेशह अमून वारो रहियो आहे ऐं तव्हां हाणे पोयल लॻनि जे करे असां पंहिंजे ॻोठ जो माहौल न ख़राबु कयो आहे न कनि करणु ॾींदासीं ऐं ॿी ॻाल्हि इहा अगरि कंप्लेन वई न तव्हांजी काॾे बि त ॿिनि घरनि जे करे शिया हिते दाख़िलु कीअं थिया त पोइ तव्हांजे लाइ मसइलो थींदो ऐं अली हदर जे लाइ मसइलो थींदो थी सभिनि जे लाइ मसइलो थींदो बहितरु आहे त ॻोठ में सुकून सां रहो ऐं तव्हांखे पिटिणो आहे चाकू हणा अथव छुरियूं पादर जेको बि हणणो अथव त वञी हेॾे खोड़ एॾे शिया अथव होॾे वञी पिटियो कयो असांखे कोई एतराज़ु कोन्हे को, को। बाक़ी असांजे ॻोठ खे ख़राबु करण जी ज़रूरत कोन्हे स्पेशली असांजे घर जे अॻियां टोलो गुज़रियो मां पादर हणाईंदीमानि मां पुलिस बि घुराईंदसि मां पादर बि हणाईंदीमानि असां यज़ीद ना आहियूं जो गिलाखो असांजे घर जे अॻियां गुज़रनि असा इमाम हुसैन जहा पुजारी आहूँ एल्बेद जहा पुजारी आहूँ असहाब जहा भी गुलाम आह बा इमाम हुसैन जैश के जान नमाज के करनी वही जी ती को मुझे ख्याल में तजू की भी खबर को तो वजू केंद्र नमाज़ पढ़ो जैश जला इमाम हुसैन जान ी बाकी शीहनों को टोलो इतने वी फसाद निझरा होोठ में ये फसाद बसाद जो ते चुका उबीया हूँ बाकी हाँ जो तम शुरू किया यो में पव इहो मां ॿुधाए छॾिया मंसूर मता इन खे तूं हल्को वठे ऐं ॿुधाए छॾिजांइ जेको जेको तुंहिंजो ख़ासि शीओ अथई न तूं वञी ओॾे वञी पिटे अचु पादर हणो छुरियूं हणो जेको दिलि चए हणो वञी मुकाराए पंहिंजा इमाम हुसैन जे कम में बाक़ी असांजो कोई त्रास कोन्हे को, को, को बाक़ी शैतानी कमु हिते शुरू न कजो मां अलीहदर खे बि वॉर्ण कयो आहे तोखे बि वॉर्ण थी कयां पई वॾा आहियो त पंहिंजे घर जे हदि ताईं रहो ॻोठ जा वॾा थी न रहो असांजे ॻोठ में कोई शींहनि जो टोलो न ईंदो पिटणु ॿुध ऐं असां मुस्लमान आहियूं तव्हां इहो यज़ीदनि जे टोले में गॾु आहे त वञी ओढे पिटियो पादराइणो वञी बुरो लॻई त लॻई वञी माणे पिणे खे ॿुधाए छॾिजो हर साल छो आयो आहे छो ईंदो आहे तव्हां ई आंदो हुयो न कूड़ियूं हुननि खे वीडियोस ॾेखारे करे हे शीया हे शीया त हे असां शिआ आयूं हेतिरा शिआ आहिनि कहिड़ा शिआ आहिनि तव्हांजे घोठ में मूंखे ॿुधाईंदो भेडराई शिआ आहिनि असां शिआ आहियूं या कोई ॿियो शीओ आहे शाख वारा शिआ आहिनि तव्हां कहिड़ी हैसियत सां आंदो ॿिनि घरनि जे करे तव्हां इहो काफ़िलो आंदो तव्हां ई आंदो न तव्हांजी इजाज़त आंदो न या जिथे तव्हां शीहनि में रिश्ता कया आहिनि शैताननि में उन्हनि आंदो न त पोइ तव्हां उन्हनि ॾे वञी पाण खे मारियो पिटो असांजे ॻोठ जे में न ईंदो क़फ़िलो अॼु खां पोइ ईंदो त जहिड़ो थींदो हाणे या जहिड़ो चाहींदो त जहिड़ो कयो या सुकून सां चाहिनि थो त इज़त सां उन्हनि खे मना करे छॾ असांजे ॻोठ में एंटर न थींदो हा यज़ीद माविया जो पुटु हुयो माविया यज़ीद कोन हुयो इहा बि नॉलेज हुजे तोखे ठीकु आहे न अमीर माविया जहिड़ो को माण्हू कोन हुयो यज़ीद उन जो पुट हुयो ठीकु आहे ऐं हज़रत माउ बि आहे यज़द कोन हुयो पोइ ईअं त चवण ते अचूं त पोइ त हज़रत अली जे वाल साहब बि इस्लाम कोन क़बूलु कयो हुयो पोइ त असां हज़रत अली खे त ख़ुदा था मञूं पिया घणो ॻाल्हाईंदे त पोइ घणे हद ते वेंदे पुट इन करे पंहिंजे वाति ते बि कंट्रोल कर ऐं पंहिंजे इहे जेके जे जहालत वारियूं शयूं अथई न असांजे ॻोठ मां बंदि कर तव्हां सां त खाइणु पीअणु आरामु आहे तव्हां त उहे गलीज़ माण्हू आहियो जेके ग़लति आहे उन सां त खाइण पीअण ई असांजो आरामु आहे कहिड़नि शीयुनि खे रिश्तो ॾिनो आहे इहो त तव्हां अची शैतानगी कयूं आहिनि अलम हण ऐं इन्हनि खां पोइ जेको आहे सो माण्हू आणणु अॻ में त कोई अहिड़ो सिस्टम कोन हुयो कहिड़नि शीयुनि खे असां रिश्तो ॾिनो आहे त गलीज़ त आहियो जेको कलमो ग़लति पढ़ंदो उहो गलीज़ आहे उहो मुस्लमान ई कोन्हे को वधीक बकवास माणे पिणे सां कजांइ मूंसां न कजांइ